सुन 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 गे मलिनिया, सुन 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 गे मलिनिया, सुन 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 गे मलिनिया, मैया के खूब सजई है, मैया रानी के रूपवा गे, मैया रानी के रूपवा गे, हाँ मैया रानी के रूपवा गे, लाखों में एक बनई है, मैया रानी के रूपवा गे, लाखों में एक बनई है। सुन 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 गे मलिनिया, सुन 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 गे मलिनिया। अभी आप सुन रहे हैं धीरज ध्यानी यूट्यूब चैनल की शानदार प्रस्तुति। सोहभई छे माँ के बिंदिया, चम चम करे चुनरिया, खन कई छे हाथ के कंगना, लागे मोहनी मूरतिया, सोहभई छे माँ के बिंदिया, चम चम करे चुनरिया, खन कही छे हाथ के कंगना, लागे मोहनी मूरतिया। नव दिन माँ के अंगना, गाय के गोबर से निपई है, मैया रानी के रूपवा गे, के रूपवा गे, लाखों में एक बनई है, मैया रानी के रूपवा गे, लाखों में एक बनई है। सुन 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 गे मलिनिया, सुन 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 गे मलिनिया। एक हाथे चक्र सुदर्शन, दोसर हाथे कटारी, धीरज ध्यान मैया बन कयल पुजारी। एक हाथे चक्र सुदर्शन, दोसर हाथे कटारी, जीवछ राजेश मैया बन कयल पुजारी। रणधीर के गे मैया बिगड़ी बना तू दी है, मैया रानी के रूपवा गे, हाँ मैया रानी के रूपवा गे, लाखों में एक बनई है, मैया रानी के रूपवा गे, लाखों में एक बनई है। सुन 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 गे मलिनिया, सुन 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 गे मलिनिया। प्रेजेंटेड बाय धीरज ध्यानी यूट्यूब चैनल।